ओकरा के अथु करा हई कुल रहे तो झोटावा होला ढेर दिन चली। ए दीदी का हो काची हई लाव तड़ो देखनी है बुढ़िया के कैसे सहका के रख तड़ी ना लड़किया के का करबो तू तो आ जइलू हम तो 5 बरिस ले देखतानी एकदम बेटी के एकदम सिखावत तड़ी कि हई करू हौ करू ऐसे ना देखी दीदी हाथना मन के चढ़ावल ठीक ना है ये जन सहका के रख ले भैया जहां जइहन तहां का होई इनकर। हां वो घरी पता चली जब गिरी तब ना चुई तब ना छाछ अथु करब यहां के छोपब अबे तो मजा आवत है कि भौजाई पर बिया बताई एगो खाइला अपन छिपा नहीं खी माजत कम से कम अपन खा तड़ी जौनो तो छिपवा माजे लगे छिया हे लेके ले बतिया हो लेके ले बतिया पैसा मांग ई सब सिखावल देखम ना दीदी रवा सिखावे के कहतानी हमरा तो लागत कि समाज में मुड़ी को तबादियन जान जाई आदमी चलतो बानु जौनो रही यार चली काला अपने तो मुखिया सरपंच के राखत चलते रही अब बेटी के सिखावत ताड़ी आतना दिन ई कमाई खइली अब बेटी खाई बेटी कमाई खई जानी तो की करल बियाह करी जिंदगी सही रही कोना कोना बेटी करेली हमार बेटी हीरोइन बिया हमार बेटी इतना सुगर बिया जवना घर में चाहता ना घर में हम अपन बेटी के बियाह दीदी समझाइलो पेनु कहतड़ी हमार बेटी हम कुछ करवाई अरे खाए बनल हो। हां मम्मी जी बनाता ना मत बनाओ जता कतरा हो जाए आदमी भूखाइल नहीं खे आजी बनबे न करी अभी कितना टाइम होता है देखो तनी कि 8 बजे मार घाम उग जाता है ना तो बेरा तक ल जा सांझी का नहीं काली खाई जाई दाल भात बन गइल हटे चोखा के आलू बला गइल बा खाली चोखा बना के अथु कर रोटी ना न बनी काहे रोटी ना पड़ाऊ खइहन आ देखो तनी कितना गर्मी ले चले बाजी एही में रोटी बनाई जा तो जा फेंक दे जा गहूं अनाज खेत में काम बा रोटी के दीदी का लागल बिन जानते बड़ी कहतानी बुढ़िया ले कहतानी कि गैस चूल्हा लिया के रख द के आदमी चाय चुकुर रोटी वोटी सेक ली लेकिन बुढ़ंठी एक बेरी गैस लियावे के ना वहां मनी का जुग रहा है कि 3 बजे जाके आदमी का से का क देत रहन चल ले जा रखो हाय कहत है दीदी दाल का ऑर्डर लिया दिमागे कबो जड़ जाला को पानी अभी जवाब मत दो तनी हम 2-4 दिन देखते हम जाते रोटी फट से का बना देता नहीं ठीक न ठीक ना सहकावत जहाँ गोली तहाँ ना आगे पानी ले ले अली तब तू कही हो बतलाओ इतनी बेरा हो गइल होयन मुंह में ना गइल आ पतोहन के हम गाड़ी दी ना त रानी गोतिया में के कुल हमरा के कहेली सनु कि पतोह रखे के लूरे नइखे हमरा अरे तूनी के का दिन बुसन के हमरा घरे कितना ही आग बोत ऐसन है सब के घरे चूल्हा के आग बुता गुल लेकिन हमरा के है अभी ले आग जरत होई जन कहि तेवन करब जन माई सिखेले तेवन करब का गोरे जान तल माई कहत जन भौजी के जाई गोइठा लेके आई खाना बनावे के तो मांग लेके आई गोइठा लेके आई दू का है दू घर में 22 त गोइठा लकड़ी कोनी से नहीं खेवत का जान तल का लूर लहन सीखी ससुरा में जाए तो कैसे कर कौन बतिया कहला सी तनी बता ना कौन कहला बड़ा की जाने बड़ा की कितना लूर सीख के भी हमहू जानतनी हैं कि आई रहनु तो गवने 1 लोटा पानी देवे के लूर ना रहे जूठा काटे बर्तन में खाई देते रहे आदमी के मांजे के लूर ना रहे अजन दिल कलिया हमरा के खाना एको काम छुक नत कर करबे नहीं करब तू जब हमरा के माई हमरा कहत है कि नहीं करे तो काहे करे जाई नहीं करब जब काम रहत सब किताब लेके बैठ जो पढ़ चाहे न पढ़ ठीक कहतली अजन दिल कलिया खात रहा दे देनी 1 लोटा पानी ना ओही बकती कि आज लिया के दे दी जाई खाना काट के दे दी अरे माई तोरा कहीं ना कि ओकनी के खाए या पानी ना देनी का रे तेहू ए जुगे बैठ गुले हई हो ए जुगे बैठ गल बिया तोरा से कोनो काम मारावत ऐसन त ते काहे कर चिया जतई काहे के हम करी हो जा तू ही अपन मेरा के का करे खातिर एगारा के डटबे कि ना डट भाई का कहत ये तोरा सामने हमरा ले बतिया का माने इतनी के दुश्मन नहीं है ना पट्टीदारी है 4 दिन कतने मार लाई की बिया त काम ना करी अब जन कहे हमरा से अरे त मान ले कि घरवा में केहू बहरी निकल के जासन गोइठा लावे खाती ते निकलत इस घर से बहरी तब कहाँ डूबत ऐसे कहाँ उतरत इस तोर पते नहीं खेला माने तोर कहे के मतलब बा तोर मेहरारू के नु कि हम चूल्ही तो बैठ के आगे माने लाकाए तोर मौगी माने हमरा के बैठ के दसन लबड़ी कर ओए करी हम ना अच्छा ई बताओ तेल बा मसाला बा कि नहीं खे केकरा से पूछे जासन देवाल से पूछसन माने सास ओकनी के दोसर हन अच्छा तेलवा मसालावा के त याद पड़त कि बुढ़िया के कहते आ चुपे होरली सवाल या के देत वजे बजरिया से आ गड़िया किस्म सवाल ऊ केहू नहीं खे देखो ओ खातिन तने खप खोज तमाई के क्या माई खोज तनी होरलिस पिया तनी त किसमिस खिया तनी मेहर के त काजू खिया तनी काहे नहीं खप समोसा किन के ले गइला हमरा के देहला ले जाके दे देला लपट देखा भौजी के कहे के ना हमनी के आंख बा हमनी के देखत तई जा
भगवान जन करस न तो हम पगड़ी ना ये पगड़ी बांध के जाई हां जहां जेबी तारे तहां सारा नहीं की खोज के दामाद निमन बियाह शादी कह दे हम ठीक नु हिम्मत देखाओ जे हमरा के कि बियाह शादी में लड़किया के ना होई नीक घरे करम ओहो करम 10 कट्ठा बेचम ठीक है बा बेचिए 10 कट्ठा का कुल बेच दिया सारा हाले धिया कैसे त कहला नु कि करियठ घरे जाली वे हाल होई देखो तोर मौगी बड़ा निमन लूर सीख के नु आइल बिया ना अब हमरा मौगी में मिल लोग अपना लड़की के ना सास के ननद ले काम करवावे वाली पतो निमन होली सन आ लड़की नैहर में तन के राज न त करसन अब क के देतनी एगो काम कर तो झोटा करबे कर नहीं करब रे भाई करबे नहीं करब जानजी जनू सोचे सुबह शाम तान के चीचा सुतर आ जब ढेर देख के काम रहा तो ऐसा न त किताब कापी लेके बैठ जी उहे करब पढ़िए चाहे न पढ़ी पढ़ल कोनो जरूरी नहीं की ना हो जाई नु बस जाइए अथी कर का त कनी जो 10 रुपया ले त तन जो तो जिलेबी छनत रहल खाली तले खाए बन में दीबा रुक जा ले खाली हल में आ कोनो सामान चुपे खनी जनौनी ना है तो भइए ने कल समोसा किन के लिए आगी ना हमरा के नहीं दे ना जाय देना देला सब हमने तो जिलेबी किन के रह ना गहूं बेचे के काम लगावतन दुकानी पे हम हूं साला हमार सटीका तो बुझाता कि हमार घोड़े ना उठे दी हाय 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 ऐसन दवाई ऐसा वाला आइल बा कि दवाई सेटे नहीं के करत तारा में कोनो चीज सेटे नहीं करत बढ़िया कोनो दवाई होको कोनो बीरो होको कोनो खान पान होको तारा बुझाता नहीं के आ वही बतावा तारा सटिका भइल बा कि तारा बौसीर भइल बा साला पागल आ गइल बड़का हमारा बहुत सिर भाई सटीका भइल बा कि ना का जान लाजे लाजे ना बोलत हो कब सना कब हमारे लिए बेसी रोग जानता हो तू लीजी बाबूजी पनिया आ कहला हनी हाँ कि एगो हमरा के बात बतावा का? पी ल पिए बता बोल अब बुढ़िया के ना समझैबा का हो गई हम ओकरा के कोनो चीज बात बोलम त तू कहब कि बेटा होके बोलता मारता माने अपने तो जाते भी अपन है हाथ खराब करब हां आ वो एगो लड़कियों के तहरा ओकरो के रास्ता तल के ले जाती है चुपचाप रही तो पहले ए बाबूजी हम तो पहले में एगो बात कह देते नहीं लड़का फैका देख के अपना होती में बियाह शादी करवा दी न तो मम्मी जी पर हमनी के विश्वास नहीं के कोई बेटी ले का करवाई में का ना करवाई ठीक है वो शुरू के बने चढ़िए 15 साल के हो गई ना आजकल 15 साल के लड़की के बियाह नहीं के होत 16 साल के हो गए 16 साल के ना जाय दी तो देखता के कर दही अरे हहु बतावत रहन पाहुन ओहि जौन लइकावा काहे निकस देखो मैदानी पुरोला हां त ठीक बा जा तनी देख ले तनी आ जाके कम बेसी जौने होई बियाह शादी ठीक कर पहले एगो बुढ़िया में लगाम लगावो बुढ़िया के तम एकरा के लगाम लगा के अपना हाथ में रखो कानियो अगर जाती है तो ध के थूतुनु कर एगो महतारी ओके नहीं सके बेटी के बढ़िया बुद्धि सिखावे निसन आ एगो ई महतारी बाड़ी कि कौनो काम करे जा तड़ी बिटिया खींच के बैठ बैठ तू करबी जीवन भ कोई के बढ़िया बुद्धि आय? देवे ओरी हम ना कल दिया। देखनी कि उ लड़की कपड़ा खींचत रही अपन तो कपड़ा हाथ से छीन के फेंक दली और लेटा के केहन के खींचिया से नहीं मानत है बियाह शादी क के एलबे सब करे के लेकिन बेटी आ बहन की इहे लूर सहुर हटे कोनो लूर सहुर ना सिखियन जा ये करो के वही डोली में बैठा दिए जो जाके वही जे करवावत रहिए ऐसे कि हम धन से ठवा ना है कि अमीर घरे बियाह करब के जन कावच के घमंड गुमान भइल बाटे उहा के समझे में नहीं आवत देखावत तरी के है 2 बीघा खेत बाटे वही पर मार उतान भइल बनी खेत बेच दे तो खाई करे तो देखा के कावच बियाह शादी कहिला हवन आदमी खाई के उहे ना खेतवा देखे के छोटकी से 5 लाख ले वाली हमर से ले ली 3 लाख कहतनी का हो कपार पे पानी चढ़े से पहले मुहानी लगा दो बात बुझाता नु ना तो हम मुहानी उ लगा देम नु कि फिर बाद में तू हमरा से जल्द सवाल जवाब करियो चलिन जी खाना खाई खइले नहीं खी सुबह से मर्दे कहेंगे तू ही मौगा ऐसन करेला क्या कहत साला रे न तो हाथ ना उना एथी करी हम अपन इज्जत बचाई ना आई खाई जल्दी इज्जत बचाव तड़ का करी हां का करी हम मारी 4 लोग हाँ तो तब का? लड़की के पहले उ लड़का दे आ ओकरा के हम सीधा कह देता ना हां तो सीधा कर न तो हम सीधा कह देम ढेर मत बोल तोर महतारी ही है अब का करबे ओसन मिलिए गइल बिए तो बताओ सब महतारी अपना लड़की के बढ़िया बुद्धि बढ़िया व्यवहार सिखावेली सन आ ई पाड़ा ओकरा के खाली गलत सलत सिखा के बिगड़ले रहती है कहाँ बालू हो आय सुनात नहीं खे कहाँ घरे में लुकाई बालू आय निकले के नहीं खे का हो बिटुआ का कर जा ताड़ू गर्जम ना सबकर कपड़ा लोकल अपन धोले लो जा है हमर सूटवा को नहीं लोकल धोए खातिर तो काहे नौकर कहानी कम से कम कोनो काम नहीं खु करत है एगो अपन सूटो ना फीचबू खा के बर्तन ना अपन मजा का है तो है ना निकाले आली जब हम ही काम करब त आय आइल बनी तो हर नौकरानी हई का देख बता हम तारे के नौकरानी लेकिन कहा ठीक बा घर में दुल्हन ये कुल
कमावा ठीक बानू ए बिटू ये काता ना बोलत हो भौजाई नहीं है इतना तड़ तड़ बोल आता ना के लाज बा दीदी कबे ले बुझे जा तू ही बता सबकर कपड़ा लोकल धोई नहीं सूट में एगो नहीं दिखल और तेरा वाला दिन भर में 4 गो कपड़ा धोवाता टे 4 गो कपड़ा बदलाता के करा पाखी रहता ना बदलता रू हां तना अति कइल जाला देखा नहीं कौन है सरे बोले कौन हमरा लड़की के का कहती है रे सबकर सूट लोकल धोए के अपन कपड़ा धोले नहीं हमरे एगो सूट नहीं लोकल धोए के पेट के सूट रख देता आदमी लोग करा नहीं लगल ना घर में सुना ना मीटिंग तने काम करो जे हमरा लड़की पजन लू जा चुप रहिए हमरा तो सिखा पढ़ा के एकदम हां सिखाई हम अपन लड़की के कुछ करवाई सिखाई ना कुछ करवाई करवाई उनका के कुछ करी हमनी से कपड़ा लता ना धोई सब कोई के ना धोई नु तब ते घर में ना तरा जा कोनाल के बना के रह जाए बुझाइले रवा कहल का चाहता नहीं कि कहल का करब हां अलगा करम हो अलगा करम माटी का माता ना सन तर मर्दा ढेर रोकड़ा के मत तो चल बना के रह जाल के एक घर में हम ना रह देम काम घर में माटी ढो ढो घर बनाइले बनी माटी सब ऊपर आज के अपन लई कलन वाले पहिलवा ना कहलु के तनी के रोड पर रखब त आदमी ना आई रहतन बियाह ले पहले कहना लुगा खोल कर रोड पर नाचत रहू जा अरे नत कर कुछ आदे तन के ना फिचला हम कला पर धरतन देखतन कौन जन नहीं खिजे फिजत आज माय लेवा लुगा कुल लेके धरतन देखतन कौन जन नहीं खिज फिजत हां नौकरानी तू को उतारिए तेल बालू फ्री में मन करता नु करबे ना करिए पानी के धो के छोटा ला सार दी लेकिन का करी मजबूरे नहीं खी बोलत हम जाय दो अपन अथुला खराब कर जाला इनका के जाता नहीं हम बताओत ना बनी काल गोला ऐसा ने नु ससुया के मारे लागला पतोहिया के आदमी कहे लागला कि बाउर पैसन है तब तो मार मुखिया सरपंच बटना जी ना आई दादा पतहिया मारते सब पीटत इस समय बेटी बियाह करके बैसन आई ई बुढ़िया पर विश्वास नहीं कर लुगा खोल खोल नाचे लगी अपना मन ही आ कहि के हमरा के लुगा खोल के बका हां त नहीं खी जाना त रोवेगा बे तूरे ताल जे करे करे दुनिया माने कनी के त माई बेटी के उहे हाल बा उहे चीज लेवा ज्यादा टेंशन मत ल जा घर में भइल बना आदमी नौकरानी भइल बना नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के आपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक वीडियो रहल लाइटे और ई वीडियो कैसन लागल लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह बाय बाय।